जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हैं, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज के मेन्यू में हमर घर बनत हवे बोहार भाजी संगवारी हो। एती बर मैं सुधारत हूँ पालक भाजी, काबर कि आज दाल पालक भी बनही अउ कटहल सब्जी भी बनात माँ संगवारी हो। तो ऐसे दीदी पूछे रहिस हे कि माँ ला भी खाना बनात दिखाबे ना दीदी करके। तो चलो संगवारी हो, माँ ला दिखात हूँ खाना बनात हे ओती बर। ठीक है, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, हमर भाजी चुरत हे। संगवारी हो, ये हरे बोहार भाजी अउ एती बर चना दाल। तो संगवारी हो, आज बनाबो हमन बोहार भाजी अउ चना दाल। एती हमर भात डबकत हे संगवारी हो। रख देन। ये चरोहन पानी, चरोहन पानी डाल दे संगवारी हो। संगवारी हो, तो देखो मस्त अपने हमार पानी ह गरम हो चुके हे, चरोहन पानी। फिर दीदी ह दाल ला ओइर दिस हे। अउ मैं आज खाना एकर सेती नहीं बनावत हूँ संगवारी हो, काबर कि मोला ओतना अच्छा से पता नहीं है बोहार भाजी के बारे में, तो दीदी बनात हे। अउ वहाँ बनात रहे हों, लेकिन अब दीदी बनाहूँ ऐसे चीज ना, तो वो बनात हे। महू देखो, दाल ओइरा गे, अब भाजी ला ओइरत हे संगवारी हो। आज दीदी बनात हे बोहार भाजी ला। ठीक है संगवारी हो, अब हमन अभी तोड़बो अब हमर पालक भाजी ला। दीदी ओती ओइर दिस अउ फिर ओला ढक दिही। तो संगवारी हो, दीदी अभी पीसे बर चल दे हवे। ओती बर मम्मी बनात तेकर बर, सब्जी बनात तेकर बर हल्दी मिर्चा। अउ देखो एदे हमर भाजी मस्त बढ़िया डबकत हे, एक नंबर। ये देखो, एक नंबर। तो अभी चुरही बहुत देर तक संगवारी हो। अभी तो यहाँ तोला ढक देथन, एला चुरन देथन। तो संगवारी हो, ओती भाजी चुरत हे, मैं आ गेंव किचन डहार। तो देखो एदे माँ ह चूल्हा में बनात हे। एती चूल्हा मतलब आगी बारे संगवारी हो, तो कटहल के सब्जी बनात हे। माँ के हाथ के कटहल के सब्जी एक नंबर लगथे। कटहल नहीं संगवारी हो, सबो साग अच्छा लगथे। माँ माँ होथे ना, माँ के हाथ के मन एक एक नंबर लगथे। तो माँ एती बनात हे, मैं जात हूँ ओती। प्याज ओइर दिस दीदी हा। ये देखो कैसे दिखत मुँह का रोए के मारे। अब्बड़ घूमवा। तो देखो संगवारी हो, ओला फिर मिला दिस मस्त बढ़िया से। ओला शुरू में भी डाल सकथे, लेकिन अभी डालत हन हमन ह, ठीक है, वो चुर जाथे संगवारी हो, प्याज के कोई बात नहीं है। फिर टमाटर डालत हन। का? नहीं है चाय। धर नहीं सका, वो सब जाही जाके। नमक। राजा, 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 राजा। अरे। पापा। अरे। नहीं देखो, कहा थे। नहीं देखो, कहा थे। हल्दी। ओदे, ओदे। या, या। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, बेटा है वो। हाँ, मिर्ची। पापा। बेटू। राजा। धनिया। कति के देखा था वे हा। एदी, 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 एदी। ऊपर, ऊपर, ऊपर। दही, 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 एला थोड़ा सा ऐसे से मिलाते इसमें नहीं लगे, हैं? एक नंबर जबरदस्त दिखत हे, वही देखो। तो संगवारी हो, हमर जो हे ना बोहार भाजी, वो ह मस्त बढ़िया सूखा हो गया। अब एला बघारे के तैयारी चलत हे संगवारी। तो खाली कर चुके हन। अब देखो एती बर एदे धो धुआ के दीदी कढ़ाई ल फिर से मढ़ा दिस चूल्हा में। फिर ओकर जुगाड़ पानी में लगत हे, मतलब कि का का फोरन दिही तेकर संगवारी हो। अउ मैं ह एती बर बाबू ला पाए रहे हव, भाजी भी तोड़त रहे हव। अउ एती देखो, एदे भाजी वाजी ल धोए हव, टमाटर वमाटर काटत रहे हव संगवारी हो, काबर कि दाल भी बनाना रहिस हे, दाल अउ पालक, तेकर वजह से मैं एती थोड़ा बेंझाए रहे हव संगवारी हो। तो दीदी ह ओती बघारे वाला काम ला करत रहिस हे। तो एदे फटाफट से दीदी ह तेल वेल ला डालत हवे। अउ का का के फोरन देथे बताहू। कई झन मन सरसों वरसों भी डाल देथे का त संगवारी हो, सबके बनाए के अपन अपन तरीका होथे, ठीक है। तो हमर यहाँ सिर्फ मिर्चा प्याज, उहू ल मोरे करा पूछिस तो मैं बता देंव, प्याज अउ मिर्चा के देना, खट्टा सब्जी हे त अइसे कहिके। तो दीदी ह प्याज अउ मिर्चा ला ओदे सुधारत हे, फिर रब से फोरन ला दे दिस। अउ एती बर मैं ह देखो संगवारी हो, एदे टमाटर, हल्दी, मिर्चा, सब चीज, नमक वमक डाल के एती बर दाल ला रेडी करत हवं। काबर के वाला काम ला मैं कुछ नहीं करे हव, त दीदी करा पूछ पूछ के करत हव। काबर के मैं दाल ला बनाबेच नहीं करंव, मोला पता भी नहीं रहा है, मैं पहली बार अइसने करत हव। काबर कि दीदी ओती बर भिड़ गे चूल्हा में तेकर सेती, तो दीदी करा पूछ पूछ के डालत रहे हव, इतना वाली ना इतना कहिके। तो ठीक है संगवारी हो, अउ दीदी एती बर फोरन ला दे दिस अपन भाजी ला बघारे बर। ओती बर हमर सुरता देवता आगे हवे पसिया पानी पिए बर। तो पहले एकर जुगाड़ ला करत हे, एला पहले शुरू कर ली ना, एदे फोरन वोरन ला दे दी, भाजी ला बघार ली, तब ओला पसिया पानी दी। ठीक है संगवारी हो, एदे प्याज ला डाल दिस ओकर बाद। अउ मैं हा वॉइस ओवर एकर सेती करत हव, काबर कि भैया भी ब्लॉगिंग बनात हे संगवारी हो, ब्लॉग करत रहिस ओ भी हा। तो ब्लॉगिंग ओकर चालू रहिस, ओकर आवाज़ ज़्यादा आत रहिस ऊपर से। अउ मैं थोड़ा एती काम में बिजी रहेंव ना, तो मैं अपन धरा दे रहे हव हमर यहाँ गुड़िया तानू ला मोबाइल ला पकड़ करके। तो कुछ नहीं बोलत रहिस, चुपचाप रहते हो। ते बोल लेबे चाची बाद में अइसे कहिके, तो मैं हा दे दे रहे हव ओला, एला तिही बना, मैं बाद में ओवर डाल दूँ, वॉइस ओवर करके, अइसे करके संगवारी हो। तो तानू पालक डाल। तो संगवारी हो देखो, एदे हमर प्याज अउ का कथे मिर्चा ना एकदम ललिया गे हवे। अब दीदी ह ओला डालत हवय, एक कन ला पहिली डालथे चम्मच में करके, तब बाद में डालथे संगवारी। एक एक ही डालथे ना, तो ओकर हाथ कई बार ले जर जर गे हे ना, तो ओला सबक मिल गे हवय। अभी भी जले हे ना ओकर हाथ ह, अउ कढ़ाई में जले हवे, तेकर सेती ना ओहा आराम से डालत हे। पहिली शुरू दे छोटे से चम्मच में करके डाल लेथव अइसे करके। तो एदे मस्त बढ़िया देखो संगवारी हो, अउ लाल के होत ले देखत रहिस हे, एदे अब डाल दिस। तो दिस अब ज़्यादा चुनचुन के आवाज़ नहीं आइस, तो भैया कइसे नहीं आत हो आवाज़ कहाथे, तो एदे एला डालेन त भाई संगवारी हो, मोरो में सुनाई देतिस, लेकिन मैं हा देखो ना हे कर देंव, ठीक है। तो मस्त बढ़िया फोरन वोरन दे दिस, ओकर बाद देखो एदे एक नंबर दिखत हे हमर भाजी हा। फिर थोड़ा से अउ चुरो लेबो संगवारी हो एला, पूरा मिलाए के बाद अउ सुक्खा करत हवे एकदम। एला सुक्खा रखथे कि थोड़ा रसा भी खाथे कई झन मन ह, तो हमर यहाँ ना सूखा बनाथे, थोड़ा थोड़ा दिखत रसा ह, ठीक है। तो दीदी ह एला खो खो के पूरा फेंट फुटा के सत्यानाश कर देथे हमर। कुछ भी साग ला रहा, अतना खोही, अतना खोही, उहू हा मोर से ज़्यादा खोथे संगवारी हो, ये तो ज़्यादा फेंट डरथे पूरा माँ, मतलब चिल्लाथे, ठीक है। फिर ओकर बाद मैं हा एती चीला के तैयारी करत हव संगवारी हो, बाबू बर अउ मम्मी बर चीला बनाना रहिस हे। बाबू भी अब थोड़ा थोड़ा खाए ल धर ले हे, अइसे कहिके, ठीक है। तो देखो ये मस्त बढ़िया मैं हा एती घोरत हव चीला। कोन कोन ला चीला पसंद हे बताहू, हमर घर आ जाहू खाए बर संगवारी हो। फिर देखो एती बर एदे हमर मन के हो गे रेडी भाजी ह मस्त बढ़िया। फिर दीदी ह एला उतार दिस। फिर देखो संगवारी हो, फाइनली लुक हमर भाजी के कुछ अइसे दिखत हे। तो भैया पहिली दिखात हवय, फिर खोलिस तो महू चल देंव। ए देखो संगवारी हो, एदे एक नंबर ना, ठीक है। संगवारी हो, सुबेरे कन के खाना पीना बन गे हवय मस्त बढ़िया। अउ हमन आज बनाए हन संगवारी हो बोहार भाजी फर्स्ट टाइम, काबर के अउ नहीं बनाए रहेन ना, बहुत दिन बाद बनाए हन संगवारी हो। मैं पेट म रहेंव तेकर पहिली, अब पता नहीं, मैं घर में आए के बाद एक ही बार बस खांव बोहार भाजी। अउ ये हरे दूसरा टाइम संगवारी हो, काबर कि हाँ एती बर ज़्यादा आए नहीं बोहार भाजी, अउ जाबे तो ओती जाके लेबे, तेकर सेती ना भैया ना पता नहीं कती लाए, त अगले बार भी भैया च लाए रहिस हे। अउ ए बार भी भैया च लाए संगवारी हो, तो ज़्यादा नहीं होय, सिर्फ दुए बार होवत हे हमन ला खात, ठीक है। तो आज मस्त बढ़िया बना हन, आप मन कैसे बनाथो तेला बताहू संगवारी हो, काबर कि एला डबका ही बनाए, अउ भूंज के भी बनाथे हमन तो वहाँ पलारी में ना, हमर मइके हमन भूंज के बना संगवारी हो। प्याज और मिर्ची के फोरन देके, और मैं डाल देवन ओमा, और दाल ऊपर से छीत दे भूंजे वाला बनान तेमा, फिर वो भी एक नंबर लगथे संगवारी हो। और ऐसे ओइरे वाला भी बनाथन डबका में, डबका में भी बहुत प्यारा लगथे। तो आप मन ला कोन कोन ला पसंद है तेला बताहू बुहार भाजी, मोला तो अच्छा लगथे। अउ हाँ संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगथे। तोला बुआ? बुहार भाजी अच्छा लगथे ना? मसूर में बनाबो एक आध दिन, एती बर बाबू बेटा लोग खिलावत हेवय। ठीक है संगवारी हो, तो मैं अपन ये वाला ब्लॉग ला छोटे से रखत संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं करन। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो आप मन मस्त बढ़िया जल्दी से लाइक शेयर सब्सक्राइब कर दू, अउ कमेंट भी भर भर के करू। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। हाँ, एक झन बोले रहिस ना दीदी, हाँ, कि माँ ल भी दिखाबे खाना बना, तो देखना संगवारी हो, माँ भी खाना बनात हे ओती चूल्हा में, तेला मैं यहाँ दिखात हूँ। तो आप मन देखो, मस्त बढ़िया अपन मया दुलार दू। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।